सरपंच, म दिकायन बला छू का? आचो छी, शाहरुख खाने नाई दकाई दे। वो तर आचो छे, पण ठीक ठाक छू नी। पण मार सगाई पटकेस हेन कोनी चाली ती काई? जको 2 साल लागे अबे मार सगाई। हा। देर ऊच छोरी। हा। पण 2 साल लागे। हाव नी। मार ससऱ्यान पसंत, साळ्यान पसंत, साळे टांडरेन पसंत, मामा ससऱ्यान पसंत, मामी सासून पसंत, नाना ससऱ्यान पसंत, नानी सासून पसंत, मासा ससऱ्यान पसंत, मासी सासून पसंत, साळे टांडरेन पसंत, मार महाराजणीन पसंत। हा। केन ना फक्त पसंत? मार सासून ना पसंत। काय बात? अरे मावळा कोणती गावनी रोल? हाव काय? वरेती ना पसंत। सुशांत नितीन राठोड येंदुरे सामुती 51 रुपया। 2 साल लागे सगाईन। हा। काय चुको काय रे? काय कोनी चुको? हा, ओ छोरा रोज केम चुको काय? काई, काई, नाम के दे। हा। 2 साल लागे। हा। मार सासून मन ना पसंत, पण मन आंकीती सदेर देख काई। हा। कसेन देखे रो? कसेन देखे? मन ना पसंत नी। हा नी। पण मार वाया मी आवे गो। म पैल पामणी गो मांडवा पाडे। हाव नी। पैल पामणी पोळी मिळी खरावच काय गो। हा। मन वाटो मन मस्त खराय बा। मार सासूर मापर फुल रीस। हाव। मन पसंत छे। छेनी बा। उ मार साळेन शिका मेली। हा। देख रे, तार भेनोई सोबत बाटी खायर शिक लावतो। हाव नी। मन फुल कर मेली। वा, वा। मन एकलेन बाटी वाढ दिने भा। हा। मन आपर पोट्या नाही खोके नाके। हाव नी। मार पेटे उलटो सोलटो आब। हा। भगवान। हा। कपडा वेला जर मग हो। हाव नी। अतरा वेला वेला ती वाया करन लोगो छूं नी, एकलेन का पटक मेले भा मको। सारी पॅनल एक वडी छन, मन का अपक्ष छोड मेले मको। मन रिसाव। हाव रे बा। मार साळो बार बेटो रो तरी मार सोबत बाटी खाई। मन को आजो नी रे। आज तो तारदन खोरी, तारदन खोरी। म्हणजे मन पसंत छे मार सासून। पण म येला कसाला ती खाल दो। हा। घर डी गी। म तार पडून रिसेती के नाव देख। हा। तू तार बापे घर गी। गी। तारो मारो नातो टूटो मग। टूटो बा। बाई वेगी पक। हाव रे। या म तार लार सात फेरा फरन आई छू कला। हाव। म कसेन जाऊ कला गो। हा। तू जर कोनी केतो इस तो। मग पक हेगी बा बाई। हा। पंचमी आवगी। आई रे बा। अन आगेर दन सांदळा पमायन लगी। हाव। सांभळो के। हा। मन मारी याडी भारी हर तारीख ला। हा, हा। मग काय वेगो? सवारे पंचमीचं से सोतळ, सोतळा। मग जाऊ छू, मन एकलीन गमच काय गेला। हा? अतरा मग काय वेगो? हा? तामसे सोतळ, सोतळ हिंजोळे कला गीत मीत बोलती। हा। तू मन टेसेम कला उजो मत केरो, मग काय करू कला? मग देख, हा। तार बापे घर जायर छे। मावडा पट्ट्या छू मग हाव नी। वा, वा। काई? पट्ट्या छे नी। मग हिंजोळो घाल दू मग। हाव। काई कीदो? काई रे? खाड खोद नाको। हा बा। आसे लकडा गाड दिनो। बाप रे। आडो लकडा मेल दिनो। हा। चराड भान दिनो। शाबास। पिड्या घाल दिनो। हा। बाईन को हीच मको। वा, वा। म एकली को हीच उकला। मको सोबतण लेला। हाव। दोई जटाणी दरवाणी होबरगी। मन काई का झोको दकला। हा। मै उलासेती। झोको। वटाय पिड्यान वर हेटेन पर निकळो। निकळो को बा। भुशाने, भुशाने। हाव नी। मको मन शेरावत बाबाई। हाव रे। म मार मन डेरिंग करतो हिंडरो। शाबास। पण मार डेरिंग खतम हेरी। वेगी बा। हिंजोळे चढगी बाई। हाव रे। झोको उचडे लागो। हाव नी। अन गीत वटाई। कुणसो रे? मन वाटो मन शेरावच मकोई। हाव नी। जकोण गीत वटाई बा। हा। वीरा खाड खोदो भेनोई तमारो कोए, वीरा खाड खोदो भेनोई तमारो कोए, वीरा खाड खोदो भेनोई तमारो कोए, वीरा खाड खोदो भेनोई तमारो कोए। खाड कुण खोदो? तू। हिंजोळो घालो कुण? तू। जकोण वीरा खाड खोदो न भेनोई थम। थम काढोय। बस कम रीस आय काय? हाव नी। रीस पावरफुल आरी। हा। मग दुसऱ्याकडे शेराय बा। हा बरं। आजीन काई केरी? वीरा खाड खोदो। हा, भेनोई थम रोपोय। भेनोई थम रोपो। हा। भेनोई रो साताई झोको देवो, भेनोई रो। साताई झोको देवो। ई थम रोपो कला। वा, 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 वा। मग दुसऱ्या कडवेम शेरा। हा, शेरा। दुसऱ्या कडवेम काई के ना? काई की बा? भेनोईर साळो आताणी झोको देरो। देरो। म्हणजे भेनोईर साळो ओरो कुण? हा? भेनोईर साळो ओरो कुण? वीरा। वीरा। हा। पण मन रीस आव कोनी काई? का कोनी आव? मै काई किदो? हा, हा, हा। परती झोको होटो आयेर वाट देख। हा, बरोबर। वरती लात आदर कर मेलो। हा। परती झोको आयो। हा व। झोको आते बरोबर वचकन तो कडेम लात घालो। हा, भली मोठ लांबलच लात। जोरेन पडी हुई कडेम। बाई। ढेर लांब छे रे। अरे महाराज, लात कवडी बाबू। आज भेन छे। हा, हा, हा। काई करणार को तरी भाईन शेरा। शेरा होत रे। हाव नी। गीतेम की नी हो? हाव रे। पिढिया हो घडा दरे मारा मोबी वीरा। पिढिया।